ए कका हो, का करत हो गा? कइसे करत हो गा? तुमन ह घर में भी घुस गे गा। कदे रहन भगा गे गा, यहाँ तो भगत हो गा, कदे रहन ले आगे गा। वहाँ पूरा सेप्टिक फेप्टिक में चढ़े रे दादा। हाँ, भाटा माटा खुलल खड़ा रो का रे। रंग रंग के खाओ तुमन ह इला। अरे दादा रे, आहा दे पूरा चढ़े, आहा दे। छुरे! छुरे, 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 आहा दे पूरा चढ़ गे साले। ले, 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 ले। लगा, लगा। लगा, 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 लगा। वाह, देख, खड़े होके देखत। मारो, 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 मारो। वाह, दे जाग सक लागे सब्बो कोई। संगवारी हो, शादी के कारण जो है कि छप के आ गे हे, है ना, तो कुछ इस प्रकार से आप मन ला दिखा देथों, रोक के पढ़ सकथो आप मन। ये दे दे मनसा पे ये सब, यहाँ दे पूरा मोड़े फोड़े लगही अभी। सुबह बड़ी माँ मन बीड़ी अपन मन, ये मन काम करही में बांटे बर में जाना है, कब जाऊँगा? सबसे पहले नाम वाम लिखे लगही, एला फोल्ड करके पूरा तैयार करे लगही, तेकर बाद फिर नाम वाम लिख के सब जगह पहुँचाबो, और जेकर कर नहीं पहुँचा पाबो, ओला व्हाट्सएप के द्वारा भेज दिए जाबो। और यहाँ पे कार्ड के निपटारन चालू हो गए है ना, फोल्ड करके ओमे डालत हे, फिर एला पैकिंग करके उड़ीसा भी भेजना है अपन मन ला, दू जेन जगह मंगाए हे 70 ठो कारड, काबर कि उड़ीसा डहन बांटही ओहा अपन संगवारी यार दोस्त मन ला, जो भी काम करथे तेमन ला। चलो नहीं रहन काम करे लगो, यहाँ ई मस्ती नहीं करना है, मस्ती करही ना वो, ये लो बबा वाला रूम में बांध देबे दोनों कोई ला, ध्यान दे रहे, ठीक है। कहाँ रे? हैं? होते हैं रे। हाँ। अबे छोड़ के साले खाए भिड़ जाहू तुमन तो, तुमन दोनों भाई पानी अउ भात ला निकाल के बैठ जाहू खाए बर। कोन नाची रे? वाह, गाना में। चलो संगवारी हो, मैं काम ले आता हूँ। इसने घोलान घोलान के काम करबे रे। चल फोल्ड करन लग, चल तो फोल्ड करन लगो दोनों भाई, चलो। नाश्ता नहीं देना है ना, भूखू दादा के शादी में काम। ये मतलब तो बारात भी नहीं लेगना है मतलब। पैंट हा चिरा गे हे, तेकर होश नहीं है। तो ये रही छोटे मोटे ब्लॉग आप मन देखे हो, है ना, टाइम नहीं मिल पाते ब्लॉग ढंग से बनाए के, तेकर वजह से छोटे छोटे आप मन ला उठा के इसे बनाए रहो, तेला डाल दे रहो। बाकी अपन शादी के जो कार्ड है ना, यहाँ पे सकलाए हुए नाम वाम लिखा गए है, बहुत सारे नाम लिखना है, काबर स्कूल के मैडम मन ला देना है, और जो भी दोस्ती यारी है ना, पारिवारिक सब बटई चलत हवी है ना, आप मन ला दिखाबो किस प्रकार से बांटे ल जाबो, कौन ला देबो, बहुत दिखाबो, थोड़ा बहुत वीडियो में लाए प्रयास करबो। तब तक के लिए अभी के लिए अतना ही रखथन अपन मन ह, नेक्स्ट ब्लॉग में देखो का होथे है ना, काबर कि अभी शादी के फुल तैयारी चलत है, मतलब बवाल होने वाला है, बारी शादी है हमर दुजेन भाई के, है ना, नहीं जान बता दो दुजेन के शादी होवत है, तो बिल्कुल आप मन बने रहो कंटिन्यू, और बिल्कुल वीडियो ला मया दुलार देत रहो, लाइक शेयर ज्यादा से ज्यादा करो, चैनल में नए हो सब्सक्राइब कर दे रहो। चलो मिलता है नेक्स्ट वीडियो के साथ, जय जोहार, जय छत्तीसगढ़।